नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके के यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज के वीडियो में हम बात करबो छत्तीसगढ़ के एक ऐसे लड़की के बारे में, जो कि संगवारी हो रातों रात पूरी तरह से वायरल हो चुकी है, जेकर नाम हवा लावण्या दास मानिकपुरी। संगवारी हो, अभी इंस्टाग्राम में शॉर्ट और यूट्यूब में जेती देखिया सब तिपा बस एकरे ही चर्चा चलत हवय। त संगवारी हो, बात करबो के आखिर कोन है, कहाँ से है, कतका पढ़ाई करथे, कतका उम्र हवय, सब चीज के बारे में आप मन ला डिटेल देखे बर मिलही वीडियो में। त वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय के चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर कर ले रहिहा, काबर के संगवारी हो आप मन बर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बारे में जानकारी और छत्तीसगढ़ी सोशल मीडिया के बारे में जानकारी हमन के चैनल में डेली आतेच रथे। त संगवारी हो, चलो वीडियो स्टार्ट करथन ज्यादा देर न करते हुए। संगवारी हो, लावण्या दास जी के पूरा नाम हवय लावण्या दास मानिकपुरी, जेकर जन्म संगवारी हो 2 फरवरी 2009 छत्तीसगढ़ जगदलपुर में होय रहिस हे। अउ आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, इंस्टाग्राम में अभी तक लावण्या दास जी के 5 लाख से भी ज़्यादा फॉलोअर हवय अउ इंस्टाग्राम के तरफ से एला ब्लू टिक भी मिल गया हवय। बात करथन एकर पढ़ाई के बारे में संगवारी हो, लावण्या दास जी के पढ़ाई 10वीं के अभी चलत हवय, मतलब क्लास 10वीं में हवय। अउ एक्सपर्ट कामा कामा हवय लावण्या दास, इहू ला आप मन बता देना चाहत हवं। त एक्सपर्ट में हवय संगवारी हो, डांसर में हवय, एक्टर में हवय, डांस हवय अउ कोरियोग्राफी हवय। अउ फर्स्ट डेब्यू सॉन्ग एकर संगवारी हो आप मन जानत हव अल्टामखी संबलपुरी सॉन्ग संगवारी हो, जेकर से लावण्या दास जी ला अच्छा खासा पहचान मिलिस हवय। एकर यही सॉन्ग हवय संगवारी हो, जेला कि आप मन मोलर मोइना नाम से भी जानत हो, आप मन जरूर देखे हो सॉन्ग ला इंस्टाग्राम में संगवारी हो। अभी खास करके यही ट्रेंडिंग चलत हवय, एकरे सॉन्ग ही चलत हवय, एकर से लावण्या दास जी ला अच्छा खासा फेम मिलिस हवय। अउ आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, लावण्या दास मानिकपुरी बचपन से डांस करत आत हवय। शुरुआत ये करे रहिस हे लोक नृत्य से। अउ लावण्या संगवारी हो, आप मन ला बता देत हवं के छत्तीसगढ़ के जगदलपुर में आयोजित नृत्य प्रतियोगिता में संगवारी हो पहला स्थान प्राप्त करे रहिस हवय। अउ धर्मेश यालांडे, जेला कि डांस के गुरु कहे जथे, ओकर हाथ से संगवारी हो पुरस्कार पाए के सौभाग्य भी प्राप्त कर ले हवय। लावण्या ह संगवारी हो अपन पिताजी ला 2019 में ही खो दिए हवय। अउ संगवारी हो लावण्या दास जी ह खुद से डांस सीखे हवय अउ ओकर मम्मी से डांस सीखे हवय। मतलब ओह डांस क्लास ज्वाइन नहीं करे हे, बस इंस्टाग्राम, यूट्यूब वगैरह में अपन देख देख के और अपन मम्मी के मदद से डांस सीखे हवय संगवारी हो। आप मन जानत हवा कि वो कतका अच्छा खासा डांसर हवय तेला। आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, लावण्या दास जी के सॉन्ग कौन कौन से काम करे। अल्टामखी संगवारी हो संबलपुरी सॉन्ग में काम करे हे, बस्तरिया सावन गीत, बिजली चमके से छत्तीसगढ़ी सॉन्ग में काम करे संगवारी हो, बाबू सोना में काम करे हवय, नशा चढ़ के छत्तीसगढ़ी सॉन्ग में डांस करे हवय। अउ आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो के लावण्या दास जी ह बहुत ही कम उम्र में अतका ज़्यादा फेमस हो चुके हे। छत्तीसगढ़ के ऐसे नहीं रहिस हवय कोई भी जो कि अतका ज़्यादा फेमस होय रहिस हवय बहुत ही कम उम्र में। त संगवारी हो, आप मन ला लावण्या दास जी कैसे लगथे, ओकर डांस कैसे लगथे, ओकर एक्टिंग कैसे लगथे, सब चीज़ ला कमेंट बॉक्स में कमेंट करके हमन ला जरूर बता दहा। अउ असने असने वीडियो देखे बर संगवारी हो, आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि हमन के चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा, काबर कि संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री अभी बहुत ज़्यादा आगे बढ़त हवय। त छत्तीसगढ़ी के नवा नवा छत्तीसगढ़ी पिक्चर के जानकारी देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके आप मन जरूर रख ले रहिहा। त चैनल के अंदर में जाके देखा संगवारी हो, नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी देखना चाहत हव त सब चीज़ के बारे में वीडियो डल चुके हवय। अउ आप मन ला कौन सा चीज़ के बारे में वीडियो चाहिए, ओला कमेंट बॉक्स में कमेंट करके हमन ला जरूर बता दा। फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।